नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जैसे कि आप मन जानत हव, घर घर के कहानी, एक हे राजा, एक हे रानी। आप मन तो जानत हव, छत्तीसगढ़ म तो लगातार पिक्चर के सिलसिला चलत हे। वही बीच म पहुंचे हावे हमर छत्तीसगढ़ के जो एल्बम स्टार हे करण किरण। तड़फड़ स्वागत हे आप मन के। जय जोहार। जी, आप मन प्रीमियर शो म आज पहुंचे हव। मैं तोर राजा तैं मोर रानी के फिल्म के आप मन थोड़ा पब्लिक ला रिव्यू बताओ, कैसे लगिस आप मन ला फिल्म? मोला तो बहुत ही अच्छा लगिस फिल्म हा, और आशा करत हूँ कि आप मन ला भी बहुत ज़्यादा अच्छा लगही। एक बार जरूर आओ ये फिल्म ला देखे बर, और बोलना चाहिए अपना रिव्यू। आप मन भाई, करण भाई। बहुत अच्छा है मूवी और पिक्चर सच में राजा रानी वाला है, तो ज़्यादा से ज़्यादा देखो और मया दुलार दो। हर घर के कहानी, एक हे राजा, एक हे रानी। एक हे रानी। वैसे आप मन के एल्बम अब लगातार आवत जावत हवे, देखते जात हन हमन, तो नवा पिक्चर कब लेके आत हव आप मन? बहुत जल्दी लेके आत हन संगवारी हो, बस आप मन के मया दुलार के आशीर्वाद की जरूरत है। बाकी तो बहुत जल्दी आप मन ला देखे सुने में मिल जाही। अच्छा, फिल्म के स्टोरी, सस्पेंस के बात करबो, ऐसे कौन से जगह है जो आप मन के मन ला भागिस होही? वो गाना तो पहले से ही हिट है और बहुत ही सुंदर है, ओकर हर एक वर्ड और ओकर म्यूजिक बहुत ही सुंदर है वो गाना। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। और अभी ओला नया, बोलना चाहिए कि अंदाज में लेके आए हैं और जैसे दर्शाए गए हैं, बहुत ही अच्छा है। और बोलना चाहिए कि फिल्म के सीन की बात करी जाए तो जहाँ पे थप्पड़ मतलब मिले दीपक साहू जी ला, तो वो सीन बहुत ही इंटरेस्टिंग रहिस, बहुत ही मजेदार रहिस। फिल्म के क्लाइमेक्स कैसे है? सस्पेंस तो बहुत ज़्यादा, मतलब मैं खुद पहले शॉक्ड हो गए रहेन कि अरे, मतलब ऐसे क्या हो गए, तो मतलब बहुत ही अच्छा है। और मैं पहले से अगर बता दूँ तो आप मन अच्छा नहीं लगही, तो आप मन एक बार आओ, फिल्म ला देखो और आप मन के रिव्यू दो, और मैं आशा करत हूँ कि बहुत ज़्यादा अच्छा लगही आप मन ला फिल्म। अच्छा, आप मन फिल्म इंडस्ट्री ला, अभी तो आप मन एल्बम में काम करत हो, हाल ही में आप मन के पिक्चर आए रहिस हे, लेकिन आप मन ये बताओ, फिल्म इंडस्ट्री ला कौन से नज़र से देखत हो आप मन? दोनों झन बताओ। जब हमन डांस करत रहेन, वो टाइम तो उतना हमन ला पता नहीं रहिस, लेकिन जब से फिल्म लाइन में आए हैं हमन, तब से यहाँ के रहन सहन, जो भी चीज़ है, वो सब चीज़ हमन ला पता चलत गिस हे। बड़े बड़े आर्टिस्ट मन के साथ में हमन काम करे हन, तो पता चलिस कि फिल्म दुनिया रियल में ही फिल्म दुनिया है। और ये बोलना चाहिए कि अब जो भी है यही है, और एकर से खूबसूरत और कोई भी, मतलब, कुछ भी नहीं लगे, मतलब, जो भी है यही है। आप मन भाई, करण भाई, का बोलो? फिल्म, जैसे कि मैं हमन के पिक्चर टाइम के भी इंटरव्यू में बोले रहेन, अभी बोलत हों कि फिल्म और जो एल्बम के जो लाइन है, दोनों में बहुत ज़्यादा जमीन आसमान के फर्क है। और जो फिल्म इंडस्ट्री है हमन के, बहुत खूबसूरत है। तो अभी आप मन देखते हो, हमन के छत्तीसगढ़ में बहुत सुंदर सुंदर पिक्चर मन आवत हे, बहुत अतना मेहनत कर करके नए नए प्रोडक्शन से पिक्चर आवत हे और अच्छा अच्छा कहानी के साथ दर्शक मन ला दिखाए के कोशिश करत हे। तो ज़्यादा से ज़्यादा आप मन मया दुलार दो संगवारी हो, और जतना एक पिक्चर नहीं, जतना छत्तीसगढ़ में पिक्चर आथे, सबो पिक्चर ला मया दुलार दो। ओकर वजह से हमन के छत्तीसगढ़ इंडस्ट्री थोड़ा आगे जाही, तो हम मतलब ज़्यादा खुश होही कि हमन के मेहनत रंग लाइस हे करके। और ये चीज़ सबो डायरेक्टर, प्रोड्यूसर और सबो हीरोइन हीरोइन चाहथे कि हमर पिक्चर हिट हो और सबो पसंद करे बोल के। तो बस आप मन के ऊपर रथे, तो आप मन ज़्यादा से ज़्यादा मया दुलार दे करो और हमन के छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाओ। तो पिक्चर में भौजी के नाम है रानी और ले शुरू हो गए मया के कहानी, जेकर हावे घर घर के कहानी।